घूमण के घाट दोफारा हो गया जमा ए, देखी सा तपण लग गया, सिर पे घाम आ गया जमा ए। दांदण कर ल्यूं दिखा। उतर ले ना, मैं जमा ढिसड़ गया भाई, बालकां ने के शिक्षा दूंगा? हैं, इसा बुढ़ापा आ गया किमे दिखा ना बालकां ने। कोलगेट तो अच्छी, या ही ठीक रह, नीम के दाना। ले, रुपये दे। पैसे? हाँ। क्या करेगी पैसा सबे? भला दिन को लिकड़्या सै ना, भला पीसे दे दे, जहर की गोली ले आओगी, खा के मरेगी। अरे लोग सूते उठे सैं, नहा धो लेंदे, जिब्बे तो दाग पाओगे कोई, न्यू कुकर आओगे। मैं ली ना, दो दो चूड़ी और पहर लूंगी तेरी छाती पे फोड़न ने, वा गोली तेरे ही खातर ले आऊंगी, रुपये लेके ना। इतनी फालतू क्यों बोल रहा है? जड़ूंगी तेरे पांच चार। क्यां तै लड़ो मामी? क्यां तै लड़ो? बिघन की जड़ तो तू है सै असली। ये छोरी किमे ना कह दिए, तेरी जाड़ इस पे बड़ा है, धरती पर तो खो दूंगा तन्ने। खोए देगा धरती पर तैं। इसकी माँ छोटी सी ने छोड़ के मरी थी, पाल पोस के और जोड़ मन्ने करी है। इसका बाप ने दूसरा ब्याह करवा लिया, ना तो हांडे ठोकरां में रुलदी। तन्ने के शहजादी बना दिया, न्यू बता दे ना। सबेरे गेल बड़े सै, सांझ हो जा सै, कड़वापन नहीं जा लुगाई का। क्यों, गोली मार दी इसकै? हैं? शिक्षा देंदी होंगी किमे ना किमे। तेरी शिक्षा, मन्ने बेरा सै, किसी शिक्षा दे सै, मैल भरया सै भीतर में, मैल है। मामा, कोई बात ना, रहन दो, तुम लड़ाई ना करो खामखा। ओहो, देख, के सूधी बणे सै। लड़ाई की जड़ तो तू है सै। मेरे बेटे का हक ने भी खाण लाग रही सै। फालतू ना बोल ले, मैं को हाथ ना लगा दिए, मैं बता दी सै। इसी जाड़ कोनी मारूं तेरी, हाँ, गली में जाऊं सारी जाड़ है। के फालतू बोलने लाग रही बाबू, सही तो बोलने लाग रही है। सारा तन्ने इसके ऊपर लगा दिया, म्हारे ऊपर लगाया किमे? मेरा विदेश जाने का सपना था, उसमें तन्ने या अड़ा दी। इसने के दिखे है बेटा? इसने तो बस या दिखे सै, सब किमे इसके ऊपर लगा दिए। न्यू कोनी यो जाम राख्या है, अरे या भाणजी सै। फिर इन्ने बाहर गेर दूं, तेरे छोरी हो जा अर तू न्यू ही बोल के। न्यू कुकर छोरी हो जा अर? मेरा बाबू भगत था, छोरा होण की दवाई दे राखी थी। घणी ठाडी दवाई दे राखी सै, मन्ने बेरा सै किसा गेल लड़ा सै। छोरे तो होंदे ए शेर हो जा, चाहे ठाडा हो अर चाहे माड़ा। चाल ना माँ भीतर ने, क्यों इनका मां फंस रही है तू? मामा, क्यां तै भळ्या करो तुम मेरी मामी गेल? आई मैं घूम के आया सूं सपेरे पहला, आपे सिर पर चढ़ गई, मैं तो कोनी बोलूं री इतना। हैं? खामखा दुनिया तमाशा देखे, गली मां आंदे जांदे लोग देखी जा हैं। माँ ए, ए माँ। हाँ। वो मेरे बाबू का फोन आया है, जाओ रास्ता करते हो तो बता दो, ना तो फिर हाथ तै लिकड़ जागा। पहला छोरा कोनी दिखाऊं, तेरे बाबू ने घाल लूंगी, जब ब्योंत बढ़िया लाग्या ना, फेर सोचूंगी। ए माँ, घणा बढ़िया ब्योंत सै उनका, बड्डी गाड़ी देंगे, म्हारे गांव में सब तै ठाडे वे सैं। देख लिया माँ, टोह ल्याई के? जब तू न्यू बोली, सब तै बढ़िया घर में रिश्ता करा है छोरा का, आप तै मुंह तै कह दी, अक इनका किम्मे कोनी सांग उड़ै। सांग क्यां ती कोनी? मेरे टाइम पे मैं भी बहुत घणा लेके आई थी, थारे गांव में कोई ना लाया जितना मैं ल्याई तो थी। 1947 का जमाने की सै। फिर भी होगी। बता दे माँ, अगड़ बगड़ में कोई बहू इतना ल्या रही हो तै? भाई, बात तो या ठीक कह है, पर ईब तेरा रिश्ता खातर और बड़ा घर टोहूंगी। अर मैं न्यू कहूँ, ईब ब्याह करवा लेगा तो ठीक सै, ना बहू नहीं है तेरे कर्मां में। किम्मे कोन्या माँ, ये रांद कटवाण पे तुल रहे हैं मेरी, तो इसकी बात मत ना आइए। बेटी, रिश्ते आले की तो खाड़ लागे है, और जिसकी छोरी ने लोग चाहिएगा ना, साइड दे टीका कर जाएगा। अरे, इसका फ्री में ब्याह हो गया माँ। फ्री में क्यां ती हो गया? के कहण लाग रहा? जुबान संभाल के बोल ले। जुबान संभाल के क्यों बोल दूं? एक गाड़ी धर दिया था मेरे बाबू ने, ठीक सै, थोड़ा खर्चा ना लाग्या था। अपनी तू गाड़ी की आस तो मेरे ब्याह पे टेक रही सै, दिया था तेरा बाबू ने एक गाड़ी धर। समझा ले माँ, मेरे तै इस तरीके तै बात नहीं करेगा। ए, क्यों भिड़्या कर जिब इस गेली? तू जाके ना काम कर ले। और सारी बात तो ये है, जिस दिन मेरा रिश्ता समझ में आ गया ना, चुपक दे इसका ब्याह कर दूंगी, किसी की जरूरत ना पड़े। ठीक सै माँ, मन्ने तो अपना फर्ज निभाण लाग रही हूँ, थारा समझ में आओ तो ठीक सै, और ना समझ में आओ तो ठीक सै। क्यों बुलाई हूँ मैं? क्यों बुलाया करें? आंदे यो सवाल बूझणा होगे। कदे सीधा माथा बोल लिया कर तू। खामखा पहले घर में दिमाग खराब रह है। उरै आऊं, आंदे ही तेरा मुंह बण्या रह है। मेरा तो साचा बन रहा है, मन्ने तो दिखे है साफ, तेरा मेरा कोई भविष्य कोन्या, फिर भी तू जिद करे है। भविष्य क्यां तै कोनी यार? मन्ने बेरा पाड़ लिया तेरे घरक्यां का, गरीब घर की बेटी वे लेवें कोनी, और तेरी भलाई इसी में है, तू मेरे तै दूर रह। या कौन सी बात हुई? हैं? सही कहूँ सूं मैं, मेरा तो कोई घर ही कोनी, बेघर हूँ, दूसरे के टुकड़े पर पलण लाग रही हूँ। तो मैं कहण लाग रहा ना यार, अपणा खुद का घर बणावांगे। बातां तै घर नहीं बण्या करे। बेरा मन्ने बातां तै ना बणता, प्यार तै बण्या करे, अर नफरत तै तो टूट्या करे। मैं तैयार बैठ्या हूँ, खुद ए बेरा ना कित भाजण की तैयारी में है। कह दे, कोई और पसंद आ गया के? बेरा तन्ने सारा है, तेरे लक्षण तो यही बतावैं मन्ने। सुण गी, दिन पर दिन देखूं बदलती जाण लाग रही है। तन्ने ना बेरा सारी बातां का, मेरी वजह तै इस घर में कलह हो है, अर जब तेरी गैल ब्याह हो गया तो फेर उड़ै भी कलह माचेगी। मेरा तो घर ए कोनी होवै। अर जिन लखणे हैं ना, रांडा मारूंगा, किते ना किते मंडी बनवाणी पड़ेगी मन्ने तो मेरी। सारी हाण क्यों बकवास करया करे? तो बकवास मैं करूँ हूँ यार। तो कदे तो सीरियस हो लिया करे। सीरियस ए हूँ मैं। अर भी तन्ने एक बात बताऊँ, घर के किसे के एक से ना होंदे, ये रिवाज तो तोड़णे पड़्या करैं। अर फेर मैं मेरे घर का होनहार छोरा हूँ, मन्ने तोड़नी पड़ेगी। ले ठीक काम हो गया इबकै तो, जिसा चाहो थे उसा रिश्ता मिल गया। ठीक का तो जिब बेरा पाटैगा बाबू, जो जो सामान उनती बताया सारा पुगा देंगे। मन्ने तो लगदा कोनी नै, ये चैन अर गूठी सारा परिवार की देंगे कि ना दें। ला, ये पागल। हाँ बेटा। मैं तो कहूँ बाबू, उसतै और पूछ लियो सोनू तै एक बार। सोनू तै के पूछणा लाग रहा है इसमें? हम दांव ठोक बजा के रिश्ता करके आए हैं, जिसा हमने चाहिए था, उसे आदमी टकराए हैं इबकै। थारे घर के आली कसर आप कढ़वा दूं आंगल्यां पे। तेरी भी कह गया हूँ, पांच टूम तेरी अर पांच माँ की। तो फिर क्या एहसान कर दिया? मैं भी तो लेके आई थी। बाबू, समझा ले ना दोनों ने। न्यूए तो सोनू कहवै था और न्यूए यो कहण लाग रहा है। के बात है, मैं थोड़ा धन ले आई थी? जिसा हमने सोचा था उसा कोन्या करया थारे घरक्यां ने ब्याह, ठीक है? खाली किले में ला दिया टेंट भी, हैं? टेंट तो इतना बड़ा, मेज उसमें सारी चार लाग री थी। थारा सारा बगड़ मन्ने न्यू बता दो, कौन सी बहू मेरे हिसाब का लेकर आ रही? कोई बात कोन्या, तेरे ते फालतू आवेगा इबकै, देखिए तू। तसल्ली घाल के आया मैं अर बाबू, थोड़ी भी कसर कोनी छोड़ी। बता बाबू। या बात तो बहुत ठीक है भाई, गाम में रुक्का पाट्या था जिब तन्ने ब्याह के ल्याया उड़ै तै। अर इबकै और ठीक हो जाएगा। ओ बाबूजी जा कित रह्या है, सुणै है के? बोल उसने एक बारी। आ जाएगा, ठाली पां भिड़ांदा हांडै सै, किमे काम करता हो तो सोचा के ले, बेरा ना को डाणे, देख ले घर ने के पावै सै वो। आ जाएगा, आवेगा तो सचिन और बहन के, इसका फोन आ गया। हेलो। हाँ भाई, कौन सा घर तै लिकड़ के राजी कोन्या? घाम में मरै थी वा भैंस, छां बांध के आया सूं। भैंस भैंस के, मरां हम भी के, मौत तो तन्ने म्हारी ल्या दी। कोई आए देख ले भाई, थारा तो घेटू में किमे न किमे अटक्या रहै सै, 24 घंटे तो जी देण नै हो जाएंगे। रवाएंगे, करम फोड़ दिए मेरे बाप ने। एक बात बता, रिश्ता पक्का किस तै पूछ के करके आया तू? तो मर्द माणसां का काम हो सै, लुगाई का काम ना होंदा। क्यों, लुगाई घर में कोन्या? अक ब्याही कोनी यार, हक कोनी मेरा इस घर पे? तो फिर मैं रिश्ता करके पक्का करके गलत कर आया, न्यू बता दे। हाँ, गलत कर आया, कति गलत कर आया। तो मेरी भाणजी ब्याहणी कोनी है। फेर ब्याहणी है तो म्हारी टूम छल्ली बेच के ब्याह होगा, अक म्हारे भी गुट्ठे टिकवाओगा किते? माँ, बेचण रह भी के रहा है, मेरे किते बाहर जाण की बात आ जाए ना, जब तो गरीबी कुर्ता में तै निकल जा है। भाई, सारे अरमान पूरे हों सैं, जिसा मेरा ब्योंत सै ना, उसा पढ़ा दिया मन्ने। ठीक सै, जिसा तेरा ब्योंत था ना, उसा तन्ने कर लिया, और जिसा मेरा ब्योंत था, उसी पाल पोस के बड़ी मन्ने कर दी। इस घर में चाहे वा रहेगी और चाहे मैं, और डाकण डले भीतर पड़ी सुणी जागी, बाहर लिकड़ के नहीं आवै, इतने कोई माणस नहीं मर लेगा। तो उसने क्यों कह सै, बेचारी उसका क्या कसूर सै, न्यू बता। ना, उसका क्या ना कसूर सै, कसूर तो म्हारा सै, इस ढूंढ में रह रहे सां हम ही। लिकड़ जाओ के, मर जाओ फांसी खा के माँ बेटा दोनों। हम क्यों निकलांगे माँ, निकले तो वा आगी, म्हारा तो घर सै यो। कोई दिन और रह जाओ बेटा, फिर उसने ब्याह दूंगा, थ्या दूंगा, दाम बुलाओ तो बुला लेना, बे सटाला कर दियो भाई, ओड़े रह लिया मैं राजी खुशी। खड़ी खड़ी के सुणन लाग रही है माँ, हाथ पकड़ के बाहर काढ उसने। ठीक है। छोरा। अरे बाबू। यो अच्छा काम कोनी है। तन्ने किमे बोलने की जरूरत नहीं है हमारे बीच में। और इसे छोड़ दे, छोड़ दे इन्हें, रुक जा। तो किमे बात भी होई? ये छोरी ने क्यों काढ है? मैं जाके हाथ जोड़ूं सूं, छोरा नाश हो जाएगा। लिकड़ जा, दुश्मन इस घर तै। छोड़ दे रे। जोड़ रहा। अरे राम राम के कहेगा मेरा बेटा? न्यू कह देंगे भाणजी घर तै काढ दी। अरे भाणजा भाणजी लोग जिमावैं सैं, ये तो दी पाल दी पोस दी। कर जा, पाल दी पोस दी, मैं क्या कर दिया के फिर? किस जागी वा, न्यू बता, कौन सै उसका, किसका बड़ाई माँ, हाथ जोड़ूं तेरे आगे। तू कहेगी ना वो ही करूंगा मैं, तू कहेगी न्यू ही चालूंगा। बेटा तेरे पां पकड़ूं सूं, बेटा ऐसा जुल्म ना करो। पकड़ राखे पां, म्हारे पायां में गंगा कोन्या बहवै, ठीक सै? और मेरे घर में मैं कलेश होण कोन दूं उसकी वजह तै। और अच्छा ना करे तो हमने वो छोरी घर तै काढ दी। अच्छा ही होया बाबू, पहले तो अच्छा हो कित रहा था। मधु है, ए मधु, मधु है, ए मधु, मधु है, ए मधु बेटी, मधु, ए लाडो, बेटी घर नै चाल, हाँ? ना मामा, मेरी कोई जगह कोनी उस घर में। मन्ने बेरा लाग लिया, मैं अकेली हूँ, मेरा कोई साथी कोनी। माँ, तू इसी बात ना कह, तेरा मामा रह है, इनकी आदत सै रोज कहण की, बेटी भोकी जाएंगी ये तो। मधु ए, ए बेटी, ए लाडो, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं बेटी, ना जा। मामा, तन्ने बहुत करया मेरे खातर, इब और दुखी होण की कोई जरूरत ना है। मेरी वजह तै तन्ने और सुणनी पड़ै है, मेरे कारण घर में कलह आवै रोज की रोज। तो ठीक है ना, मैं चली जाऊँ हूँ। बेटी, कोई दिन की बात है, मेरी लाडो ने ब्याह दूंगा, फिर बेशक किमे कही जाए, कोई दिक्कत कोन्या। ना मामा, तू जा, अपना घर संभाल ले, अने मेरा हाल तो छोड़ दे। अरे बेशरम, तन्ने जमा ए शर्म नहीं आई? किमे तो सोच ले, हाँ, गाम में के जवाब द्यां, किमे इज्जत सै कोन्या म्हारी? इब सांस कोन्या पाड़े यो। अर उन तै के जवाब दूंगा जिनके मैं उस छोरी का हाथ में हाथ रुपया दे के आ रह्या, जबान कर के आ रह्या मैं। जवाब देने की जरूरत कोन्या, उनने कह दे इसकी रिपोर्ट कटा देंगे। गिड़ा गंदा, गंदा काम होना चाहिए। जी तो ऐसा करे, लासा मारूं मेरे सुसरे के। ब्याह कर का पर था। इसे काम करे तो शर्म होंदी तो, हैं? बाप दादा की इज्जत कती माटी में मिला दी निर्भाग तन्ने। तो बाबू, मन्ने तो पहले ही कही थी, अक इसते पूछ लो, मेरा जाणा जाणा और छुटवा दिया उड़े। टेंशन ना मानने, इसने साली कर दी ने, ये माड़ी देखिए हम तेरे गैल के करांगे। रे निर्भाग, हमने न्यू बेरा के के सपने देखे थे, तन्ने सारे पे पानी फेर दिया। सारी खोल बांध के रखी थी अगला गैल। 5 तोले टूम तो इसकी और 4-5 तोले और माँ की। मेरी चैन की आप रखी थी, मेरी गुट्ठी की आप रखी थी, और बाबू की और चैन गुट्ठी। उरे नंगड़ा के ले रिश्ता जोड़ के खड़ा हो गया, के मुंह दिखावां मैं? किससे के जवाब दे रे? नंगी बुच्ची आके बैठ गई आड़े, हैं? भिखारियां गेल्यां ब्याह करणा यो था बस तू। अच्छा, अपने घर में किसे ने रिश्ता कोन्या करया था, नू ढाल तू करके ले आया सै। जो बड़े बूढ़े ने कर दिया, वो फाइनल होया। न्यू बताओ स्याणा, उन्ने तो बेरा था अक इतने अमीर घर का फंसा ले तू। ये करे के नुए तो करे हाथ का लिंगटी, अगला चोखा ठीक जुगाड़ सै, चल। तो बाबू, सोचना तो इसने चाहिए था, उसमें इसकी क्या गलती सै? सारी गलती तो इसकी सै, सब किमे होंदे सुहांदे भी यो कित जाके कड्या है। तो मेरी गलती है, मन्ने कह लो तुम 100 बर, उस तै कोई कुछ नहीं कहेगा। माँ बाप तो उसने कदे देख्या ही कोनी, नू सोच के ल्याया था अक मेरे माँ बाप उसने अपनी बेटी की ढाल रखेंगे, पर मन्ने ना बेरा था अक मेरे माँ बाप की आंखां पर तो धन की पट्टी बंध रही है, उन औलाद तै कोई मतलब कोनी, सिर्फ धन तै मतलब है। अरे तो मेरा मुंह फूंक दिया, मैं घर तै रपिये ला दूंगा, लोगां की नजरां में चलूंगा, हाँ अगली धन ल्याई सै। फिर ना, क्या न बताना, खुद फैसले करने हैं। म्हारा बाप बन गया, दिक्कत हुई बे। देख, मोटी बुद्धि का प्राणी, दूसरा डांगर हो रहा, जमा पड़ के ने, किमे नहीं सोची। अरे जाण दे, इसने कर ली ना अपना आली। आपां बैठे सां इबे। के बैठे हो बाबू? जिस टाइम पर तुमने जो किमे फैसला लेना था, थारे पे लिया नहीं गया। जब तन्ने बोला म्हारी ए चालेगी, यो के कर लेगा? स्याणा, सीधी बात सै, मैं इसने 1 मिनट भी घर में नहीं देख सकती। सीला करके खा लो सीला, समझ गई ना? तो आज किमे कर देंगे, लोग नू कहेंगे कि ना जान पूछ के वो करया। डट जा, इस छोरे ने एक बार आईना में तार दूं, पाछे इस शीशा ऐसा दिखाऊंगा, यो तो कूदा कूदा घोड़ी पे बैठेगा। छोड़ दे बाबू ये खाब लेने, किमे कोन रह्या बातां में, छाती पर छड़ा गड़ गया यो, यो मूल कोन पाटे बढ़ता है। छड़ा जलते हड़ी बार ना लाग्या करे, सासू ना कहा करे लोग, और बड्डी जिठानी आप समझ गई होंगी के कहूँ छूं मैं। समझ तो गए, पर वही बात सै। मैं कहूँ थी ना, वाए कहानी होगी। पूरा परिवार नाराज हो रहा है। किमे कोना, थोड़े दिन की बात है, आप मान जाएंगे। कोनी माने। जिस रिश्ते में बनन तै पहला ही खटास आ जा, वो आगे चाल के किस तरह मीठा हो जाएगा? रिश्ता चाहे कुकर ए जुड़्या हो, वा बात निभाणिया के ऊपर हो है। अक उस रिश्ते ने किस ढाल लेके चाले है। जिस तरियां एक हाथ तै ताली नहीं बाज्या करे, न्यू एकला इंसान रिश्ता नहीं तोड़ सकता, जब तक दूसरा उस रिश्ते ने निभांदा हो। फिर भी जो हालात इब घर में पैदा हो रहे हैं, उनने देख के किस तरह यकीन कर लेवां कि मान जाएंगे? मैं तेरी सारी बात समझूं हूँ। तेरे गेल हादसा इसा हो रहा है, तेरा मन ए कोनी माने अक तेरा इस दुनिया में कोई और है भी। ना, इसी कोई बात कोनी। आप मेरी गैल रहे, मैं पूरी कोशिश करूंगी इस परिवार में मिलकर रहण की अर सबने खुश रखण की। ठीक है, आराम कर ले। माँ, रोटी। तन्ने सोच भी क्यूकर ली अक मैं तेरे हाथ की रोटी खाऊंगी? के सोच रही तू अपने आप में? मैं तन्ने देख के भी राजी कोन्या अर तू मेरे स्यामी खड़ी है। चाल जा अड़े तै। माँ, कित जाऊंगी मैं? थारे अलावा मेरा और कौन है? अर इब तो इसे घर मरूंगी। अगर कुछ जावैगा तो इस घर तै बस मेरी अर्थी ए जावैगी। थोड़े कुएं झेरे हैं, मर जा किते डूब के, तन्ने शर्म आंदी हो तो। सुणे सै के स्याणा, आइए एक बार। क्या हो गया? देख क्यूकर जबान लड़ान लाग रही, काल की आई होई। इसने और आओ के है? किमे लेण देण नै सै कोन्या, या एक हाथ की जीभ ले रही, सिर मारेगी बट बट। देख लो इसके बोल, न्यू कह इस घर में तो मेरी लाश जागी, मैं तो ब्याही आ रही हूँ इस घर में। अरे या के डूबै थी, डूब तो तू गई, शर्म तो मन्ने आवै सै, खुआया प्याया सब किमे लदा दिया। छह झोटियां में तू निकल रही सै, रोज घाल दे गूंद के पीपे। ले देख ना, आज मैं तो के बकाऊंगी। माँ। तेरे बस की कोन्या, उरे निकल। करो। कै बार कह रखी है। मजा आया कर, मजा आया कर, कर। इन्हें मार दे सीधे। मार दे इन्हें। छठी का दूध याद दुआ दे इसका। अब डुकरी आपे चाल जा रहा है, हैं? मेरी सुण ले, तू खाली मेरे छोरे की रखेल सै, इस घर की नौकरानी सै, और कुछ नहीं इसतै ज्यादा। जब मेरे छोरे नै बेरा लाग गया ना, तेरी अर्थी तो एक दो दिन के भीतर ही जा लेगी। सुन गई है ना, जमा भी आवाज काढ़ी सै, चूं करी सै, के तो अपना आप चली जाइए, ना मन्ने उरे घर तै काढ़ लिया आवै सै। अर जुकर हम कहवां ना, न्यू करती रहिए, कदे न्यू सोच दियो अक दादी बण जा तू म्हारी आड़े, सिर पे बैठेंगे म्हारे। खड़ी हो रे बोलते। खड़ी हो ले बे। ढोंग रे कर रही सै। या न्यू सोचै थी अक मैं ब्याह करके ना आई हूँ तो इस घर में मेरा राज चलेगा। मैं ठीक है, दूंगा मैं। मेरे खून में हाथ भरवावै सै। डूब तो म्हारा गया, नाश तो उसने कर दिया सारा निर्भाग ने। तो ये लखण सिखावै थी। मन्ने बेरा था के? मन्ने बेरा था के? अब बड्डा होकर नहीं सा काम करेगा ना, मैं होंदे घेटी में गूठा दे दियो इसका। ना सारा बेरा था, घर नहीं वो कित जावै सै, कित आवै सै। मैं कमा के ल्याऊंगी, इनकी रुखाली राखूं। हम तो इसे ढाल कह रहे हो, जब तब मैं बूझ का करी है जरूर उसने। बूझ का करी सै। जी मत ऐसा लागे लागी तेरे भी धर दूं दो चार। और सुणा, नई बहू राणी, किसा स्वागत होया घर में? न्यू के देखै, इब तो शुरुआत है, आगे आगे देखिए, तेरी गेल के क्या होगा। न्यू तो ना बोले बेबे, जिस ढाल तू इस घर की बहू है, न्यूए मैं भी हूँ। अर सोच कर देख एक बार, अगर यो ही बर्ताव मेरी जगह तेरी गैल होता। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरा मुकाबला करण की? तू के है? तू के है मेरे आगे? के जाणूं तेरे बरगी नै? मेरे पैर की जूती बराबर है तू, कुछ भी ना है। कदे न्यू सोचती हो मेरा मुकाबला कर लेगी तू? अरे मेरी बात सुन ले, या बात कदे न्यू सोचती हो अपने खसम आगे बता के उन्हें लेके उडारी ले जाएंगी? एक मिनट नहीं लगेगी उसने मारण में। म्हारे नाम का पहला ही मर रहा है वो। अर जो उसने बहकाई सहकाई माँ कर न्यू कहण लागी है ना तू, तो तू सोच लिए, टाइम तै पहले रांड हो जाएगी। समझ में आया है? कुछ ना तू मेरे मुकाबले में, कदे न्यू मानती हो ना। इतने बड्डे बोल ना बोले बेबे, ऊपर आले तै डर ले। ऊपर आले तै तन्ने डरना चाहिए था, जब तू भाज के इस घर में बड़ी, जब तन्ने ना सोची अक ऊपर आला भी देखता होगा। भाज के ना बड़ रही मैं, मैं भी ब्याह करके आई हूँ। ब्याह यो ना होया करे, ब्याह होया करे जब 100-200 माणसां की बारात जावे और 70 माणस जाकर लेके आवे। न्यू कोनी होंदा तेरे की ढाल, आई घर में भाज के बड़गी। इसने भाजी होड़ी ए कह्या करें, ब्याह करे होड़ा ना कह्या करें इसने। कदे न्यू अपने आप ने न्यू मानती हो मैं इस घर की बहू हूँ, बहू की पैर की जूती भी कोन्या तू, समझ में आ गई? और कोई ना मानता तन्ने इस घर की बहू है तू। नौकरानी है, नौकरानी बनकर रह। और मैं तन्ने कहूँ लिकड़ जा आड़े तै, भतेरे खसम मिल जाएंगे। इसी सियाना खसमां की कमी ना होया करे। बस बेबे, चुप हो जा, बहुत बोली है तू और बहुत मन्ने सुन ली है। के कर देगी? बोलती बंद करेगी तू मेरी? जिसे कर्म करेगी ना, उसी तो सुनेगी। किमे गलत ना कहती मैं। समझ में आगी? इबे तो कही है, कही है, लेकिन तेरी गेल्या जो बरतेवा होगा ना, जब समझ में आओगी तेरे। खड़ी हो ले, झाड़ू पोछा पड़ा है, निमटा ले। बैठी बैठी नै कोए खाण नै ना दे अड़े। आई किमें ध्यान में, के करणा है? बाबू, एक बात बता। हाँ। बाछड़ू क्यां के सहारे डट्या करे? खूंटे के ताण डट्या करे। खूंटा के ताण डट्या करे नै। अर जै साला खूंटा नै पाड़ द्यां, फेर बाछड़ू कित जा? कहवै तो ठीक सै, ना रहवैगा बांस, ना बाजेगी बांसरी। तो आएगी मन्नै, करणा के सै? जै आपां इस खूंटा नै पाड़ के फका द्यां, तो इस बाछड़ी का क्या हाल होवै? यो काम तो इब्बे कर देंगे। अरे ओ साहबजादे, उरे नै आ जा। यो घर नै तन्नै पित्तल तै ल्या के बैठा दिया, मैं तो इसनै घर ना राख सकूं सूं। कमा के तो तन्नै ल्याणा पड़ेगा, जो इसके श्रृंगार पूरे करेगा। ये लटूर बहुत बढ़ा लिए तन्नै। एक काम कर, ब्याह अपनी मर्जी तै करया है ना, ये पाल इसनै अपनी मर्जी तै, इसके शौक पूरे कर। दिखा बेरा पाटा महंगे अर कै भाई थे। या किमे न्यारा खा है भाई? जिसी तेरी खा है, उसी या खा ले है। अर जब तेरी घर नै रह कै पार पड़ रही है, तो मेरे के हो रहा है? इसकी होड करेगा तू, हैं? अरे यो आपके बाप के कहे में चाल्या है, जित बाप नै नू कह दियो काम कर ले, वो काम करया है इसनै। अर तू तो अपनी मर्जी का मालिक हो रह्या सै ना, बड्डा दादा पाक रह्या सै। तो बाबू, एक गलती करी है, इब इसनै कै दिन गाओगे तुम? अरे तो फिर इस गलती नै सुधार ले इब, तड़कै नै तेरै बाळक भी होंगे, के कोनी चाहिएगा तन्नै? अपणे पायां पे खड़्या हो, अपणे स्टैंड ले। गुड़गाम में मेरी फैक्ट्री सै, ले ले कोए कमरा अर अपणा कमा दिन रात। यो तो दिन रात कमावै है खेत में, तन्नै सै कोई ज्ञान खेत का? अर वो दीपक धोरै चल्या जाइए गुड़गांव, वो आप लगवा देगा तन्नै, कर राखी मन्नै बात उसतै। बाबू, गुड़गांव के करूँगा? मैं नू सोचूं था आड़े कर लूँगा किमे छोटा मोटा। क्यों, छोटा मोटा के कर लेगा? इब अर्थी बांध बांध बेचेगा उरे, अपणे चाल कोनी जांदा उठै। ये गाम में बेइज्जती करवाओगा, ये ढळ का गेरोड़ा मन का टायर पंचर की दुकान कर ले अड्डा पे। इन्नै माटी पिटवाणी ले राखी सै और के, कहाँ है वो काम तो को कर लेंदा ना। चला जाऊंगा तो बाबू। आ जाऊं, अपनी तैयारी पकड़ दे और आज चल्या जा। मैं फोन कर दूंगा, उधर आण लाग रह्या छोरा, उन्नै ले जाइए अड्डे पै। अच्छा है, निकल आए साहब। तकाजा तो घाल ले कपड़े बैग में, छोड़ आऊंगा इब तो मैं खेत में जाण तै पहले मैं तन्नै। तो वैसे सारा काम ठीक हो जाएगा। इब देख बाबू, तसल्ली घल जाई सब क्याहें की। नू है, थोड़े दिन पाछे तन्नै भी मैं उठै ले चलूंगा, इतणे मैं जाके काम धंधा सेट कर लूँ अपणा। इसकी कोई जरूरत कोनी, मैं आड़े ठीक हूँ, आड़े रह लूंगी। अर जब मैं थारी गैल चाल पड़ूंगी, फिर माँ बाबू एकले रह जाएंगे, इनकी सेवा कौन करेगा? वा बात तेरी ठीक है, जब तू इनके साथ खुश है तो मेरे भी कोई दिक्कत कोनी। अर जब तन्नै नू लागे मेरा जी कोनी लागे, एकली रह जाऊंगी, तो तू मेरे तै बता दिए, मैं जितना जल्दी होगा उतना जल्दी मैं इंतजाम कर लूंगा। ज्यादा सोचण लाग रहे हो आप। अर रही जी लागण की बात, तो फोन रहा, किसी टाइम भी मिला लूंगी मैं। चल ठीक है, मैं तो नू ए पूछूं था, कदे नू नी कह दे, ब्याह होंदे ही मन्नै छोड़ के जांदा रहा, एकली ना रह। कित्ते उलाहने ना देऊं मैं, और बहुआं वर्गी कोनी। नू को ढाण तै खड़ी रहेगी, बाट देखे जावांगे, रुक्के मार लिए, पकड़ के घेट लिया बाहर नै काढ के। रुक्के तो मार रखे, लिकड़ै की बार कोन्या, आऊं भीतरे। तू पकड़ ले। इसे ढाल चालै जणू फेर पै चालै है, के बात है? कानां तै बहरी हो रही है के? सुणना बंद हो गया? शर्म नाम की चीज ए कोन्या, कै रुक्के मार लिए, के बात? लोग चला गया तो के सोचै है? तू आराम फरमावेगी? बेबे, इसी तो कोई बात कोनी, मैं तो काम कै लाग रही थी। काम नै के काम करे थी? भीतर समरसीबल लावै थी, ये भांडे तो बाहर पड़े सैं आड़े। अर हमने तेरे काम की जरूरत ए कोन्या, मैं तो अपने आप काम कर लूंगी। तू न्यू कर ले, लंडा ला ले, आड़े तै चलती हो ले। तेरी कती जरूरत नहीं है। मार यार, खासा, मार इसकै। न्यू कोन्या जा, न्यू कोन्या जाया। मार। ले, चप्पल ले, ले, चप्पल ले। के सोची थी तू, हैं? मार इसकै। छाड़ दे, ब्याह करवा के ना, और तन्नै न्यू राच मिलेंगे, हैं? तन्नै सोचा के था? खप्पर भरणी तू, हैं? तन्नै म्हारा छोरा भी अपणा बरगा बणा लिया। वो अपनी मर्जी तै गया है ना, मेरा भेज्या उड़ै गया है। अर नू बेरा है तन्नै, वो जगह कौन सी पै गया है? जब तू उसकी जिंदगी तै नहीं गई ना, तो वो तेरी जिंदगी तै चल्या जागा। सोच ले, तन्नै करणा के है। मारते आणी बार मैं भी ना लाऊंगा। खड़ी। खड़ी हो। तू के सोचे थी? यार, देख ली कोई, तेरी लाश बिछा देंगे, ठीक है? माणस खाणी। अरे, के सोच राखी थी? खप्पर भरणी, चली जा अड़े तै। आराम का पा जाएगा सब किमे। दोनुआं नै मार के नहर में बुहा दूंगा। अच्छी ढाल सुन ले मेरी बात। वो तन्नै बेशक टोहवै, पर तू उसनै पाणी नहीं चाहिए। बेशक तू अपनी नाड़ रेल के नीचे धर दे, चली जा म्हारी आंख्यां आगै तै इब्बे। नू कोन्या मानै या, मैं को दरात ल्या काढ के नै, इसके टुकड़े टुकड़े बणा के सूर फार्म में गेर देंगे। ठीक है, न्यू लिकड़ण आळ्यां में तो कोनी लागदी मन्नै, पक्की बेशरम सै। बाबू, मैं थारे आगै हाथ जोड़ू हूँ, मैं मानू हूँ, उसनै मैं थारे तै बढ़ के मानी, पर मैं दोबारा गलती ना होण दूं। अर मैं तो पराई जाई हूँ, पर वो तो थारा खुद का अपणा खून है, उसका कुछ मत करियो। तम जिस ढाल कहोगे ना, मैं उस ढाल करण नै तैयार हूँ। दोबारा मैं उसनै कदे कोनी मिलूं। उसकी सांस चालू राखणी है ना, तेरा थोबड़ा दोबारा ना दिखा दिए, बता दिए तेरे ती। या देख, तन्नै सांस चाहिए अक उसनै? इब तेरे हाथ में है फैसला। लिकड़ जा। खा के थोबड़ा आगी। नीचे। मरे। या करूंगी मैं लव मैरिज। चलती हो ले ना, कैसा है, चल तू। बाट देखे ही बे। आजा, तेरी ए बाट देखण लाग रहा था। राजी सै बे? चल पास आली गोली दे दे, के गूठा दे दे। हमनै बोलण जोगा मन्नै छोड़ो किते। क्या हो गया भाई? करवा दिया काला मुंह। पहला तो ल्या के जिब बेइज्जती करवाई, अर इब वा भाजगी, इब डबल बेइज्जती होगी म्हारी। कुण से कुआं में पड़ा, हमनै बता दे इब। कोई बात कोन्या भाई, उसके तो लक्षण पहले दिखे थे, इसी एक गए बीते घर आ गई थी। भाई, मैं उसनै अच्छी ढाल जाणू हूँ, वा इसा ना कर सकती। जिस लुगाई की शर्म उतर जा ना, वा किसा ए भी कर सकै है। जब वो अपने माँ बाप की नहीं होई, उन्नै छोड़ के तेरे गेल्यां भाज आई, तो आड़े तै क्यों नहीं भाज के जा सकती? ना, तेरा कहण का मतलब के है? अक हमनै ताड़ दी वा, अक म्हारी गलती या सै, अक तू लिया अर मनवा घर नै बैठा ली। अर देवर, माँ का तो बेटी बेटी करती का मुंह भी ना सूख्या करता, अर उसनै के करया, माँ के मुंह पर थप्पड़ मार के गई है। अर मैं भी छोटी भाण मानण लागी थी उसनै, पर उसनै के करया, सारे अरमानां पर पाणी फेर दिया। अर तन्नै बेरा, आज 5 दिन हो लिए, अर मन्नै कदे थाणे का मुंह कोनी देख्या। अर इस बहू की मारी, अपनी इज्जत की मारी, थाणे के भी धक्के खा लिए। मान ले इब भी आ जाए, 24 घंटे इस गेट पर निगाह रहे थी। अक इब भी आ जाए किते उड़े तै, इब भी आ जाए। बाबू, क्यों गैल पड़ रहे हो सारे जने इसके? बिना ठौड़ ठिकाणा की चीज थी, कोन्या डटी, अपणा चली गई। देख सोनू, बार बार म्हारी इस इज्जत नै नीलाम मतना कर। इब छाती में गमछा कोन्या रह रह्या, अक मैं बार बार ये दुख ओट लूं। हाथ जोड़ूं तेरे आगे, म्हारी इज्जत बचा ले, अर जो मैं कहूँ सूं ना, उस बात नै मान ले। ये गाम आगे किते तो मुंह दिखाण जोगा रह जा, अर जो तेरे नहीं बस की सै, तो म्हारे तै साबत कुणबत गोली दे दे, कम तै कम मर तो जांगे चैन तै। बस फिर अपने मन की कर लिए तू। भाई, सही कहे बाबू, म्हारे माँ बाप पे गाम में सर ठा के न चाल सकते, के इज्जत रहगी म्हारी, खुआ दे हमने गोली। हाँ देवर, सही कहण लाग रहे हैं माँ बाप और तेरा भाई। ना, दे दे हमने गोली। इसा कुछ करण की जरूरत कोनी। जब गोली ए खाणी है तो मैं ही खा लूंगा। अर बाबू, आज के बाद तेरा फैसला ना मोड़ूं। जो तेरा जी करे ना, वो कर लिए, उस्से बल चालूंगा। अर वो भी सही कही किसे ने, अपणे माँ बाप की आत्मा दुखाई थी मन्नै, तो कुकर सुख रह लेंदा उसके गेल्यां। मेरी बात सुन ले, तेरे काका तै बात कर ले, चार चार गुट्ठी सारे की आणी चाहिए। चार चार गुट्ठी? हाँ। चार गुट्ठी बोल, चार चैन भी तो गेल्यां देण लाग रहा है। बकवास ना कर, उस दिन का सारा कुणबा फांसी तोड़ रखा था, ताए दो इसने आप भी आ दूंगी, धन भी देगा, ताए दो, इब ताए दी तो फिरै ना जबान तै। देख ले बाबू, जायज बात नहीं करता सै। ए, ठीक सै बेटा, चार चार ना तो कम से कम तीन तीन तो दिवाइए। जिसा तेरा करया था, उसतै तो किमे ना किमे बध के कर देंगे अगले। हाँ, ठीक सै तो कह दूंगी मैं। मेरे कानां के कुंडल जरूर कह दिए बेबे। ठीक सै माँ, उनकी तो मैंने पहले ही कह रखी है। मधु। मामा। हाँ? मामा। मधु। क्यों? अबे क्या करोगे बेटी? मधु। मधु, क्या बात हुई? क्यों रो बेटी? बता, मेरे तै बता। मेरे कर्मां नै रोऊं मामा, मेरी जिंदगी में सुख कोनी। मन्नै अपनी पूरी जिंदगी नुए काटनी है दर्द में। के बताऊं बेटी, जीवंदे जी तेरी माँ नै भी कदे सुख नहीं होया। इसी किस्मत तेरी सै, तन्नै भी दुख देखणा पड़या। तू चिंता ना करै, हो सकै तेरी किस्मत में भगवान नै अपनी सेवा करवाणी लिख राखी हो। और बेटी, सारी मोह माया छोड़ दे और भगवान की शरण में चाल, वो ही अपना बेड़ा पार करेगा। हाँ जी बेटी। इब और भी रह रह के किमे सुणाण नै। न्यू चुप रहे काम ना चालै, धोखा दिया है मेरे ती। देख, मन्नै ना बेरा मेरे घर क्यां नै थारे तै के बात करी थी, के नहीं। हाँ, जो बात तन्नै मेरे तै बूझणी है, तू बूझ सकै है। बूझण नै भी रह के रहा है, सब किमे आंख्यां के स्यामी है। के सफाई देणा चाहवै है तू? मेरी तो पूरी जिंदगी बर्बाद करके धर दी तन्नै। और तू तो प्यार करया करता ना उसतै, अर ब्याह भी हो गया था थारा। इब न्यू बता, तू मेरा क्यूकर हो जागा? क्योंकि प्यार तो तन्नै उस गेल्या करया है। थमनै तो बस दहेज का लोभ था, दहेज के मारे मेरे गेल्या ब्याह कर लिया। इब मेरा राह बता, मैं कित जाऊं, कुण से कुएं में पड़ूं मैं? देख मंजू, जो रोज खुद नए नए हादस्यां का शिकार होंदा हो, वो तन्नै के राह बतावैगा? इब तो बस एक ए राह है, आपां पति पत्नी के रिश्ते में जरूर बंध रहे हां, पर ना मैं तन्नै अपनी पत्नी मान सकता, ना तू मन्नै अपना पति। तो इसमें मेरा कसूर बता, मन्नै के खोट करया था इसा? ये बात तू ब्याह तै पहले भी कह सकै था। ब्याह तै पहले ना मेरे तै किसे नै कुछ बूझी अर ना कोई मन्नै समझता। सब नै बस अपनी अपनी इज्जत की पड़ रही है। खोट तो मेरा भी कुछ ना था, अर जे कोई कुछ कहंदा हो, मन्नै न्यू बेरा है, मधु मेरे गेल्या इसा कुछ ना कर सकै थी। एक बात तो सै स्याणा। के? म्हारी मर्जी तै छोरे नै ब्याह कर लिया। हाँ। तेरे भी समझ में आगी, दरवाजे में खाट घाल के बैठा है, ना तो भीतर कुर्सी पे बैठा करता। तो अपणा बाळकां के बीच में के काम सै बता? ठीक सै, अपणा बैठक में बैठे रहो। हाँ। इब समझ में आई है, जिब धन आळ्यां की बहू ले आए हम। या सही। मान तो गया सोनू। तो मानण जागा किते? मेरा तो बहुत भड़क रहा करती माँ, कदे छोरा मानना ही कोन्या, अर यूं पागल हो जाए उसके चक्कर में। क्या पागल होता, उसनै बेरा कोन्या। अच्छी वो हो सी। मैं रोटी टुक्का बनाया सै के ना? ले बना लिया होगा, मारूं रुक्का। हाँ, रोटी खा के मैं भी एक पंचायत सै, उसमें जाणा है। उड़ै लाग रही है सिंक पे। मंजू ए, ए मंजू बेटी। हाँ, के बात होगी? क्यों किलकिम किलकी हो रही है? बेटी, रोटी बना ली हो तो घाल दे, तेरे ससुरा नै पंचायत में जाणा है। रोटी? अर मैं बनाऊंगी? शर्म आवै किमे कहंदियां नै। मेरा बाबू नै गाड्डी भर के धन दे राख्या है, अड़ै तेरे तिकड़े पाथण ना आ रही मैं। आए बेटी, तू न्यू बोलै क्यूकर है? धन तो सब दे हैं अपणी बेटी नै, तेरे बाप नै के न्यारा काम करया है यो? न्यारा काम करया क्यों ना? पड़ोसणां में जा जा के ना जो ये गुट्ठी दिखावै है, ये पहलां तो ना दिखाई कदे भी। अक न्यू बता दे, चून बेंदी आणी इनमें चून बड़ जागा। टूट रहे हैं तेरे, आच्छी हट्टी कट्टी है, बीमार तू ना, लुंज तू ना, पो भी सकै है अर खा भी सकै है। बेटा, न्यू नहीं बोल्या करो बेटा तै। मन्नै अच्छी ढाळ बेरा है, क्यूकर बोल्या करै अर क्यूकर नहीं। मन्नै सिखाओगे के थम? बेटी, दो दो बहुआं के होते, मैं रोटी पोऊंगी, अर तो के कहेगा सारा पड़ोस? क्यां तै पो ले, क्यां तै नी? लोगां की बुड्ढी दबड़ दबड़ काम कर रहे हैं, उनका तो किमे ना घटता। अर बहू बेटी तो काम ए करण की हो है, अर बड़ा माणस तो बैठ के खाया करे। तन्ने शर्म आणी चाहिए। तू इब तो पहले खाट पे बैठण जोगी हो रही है के? तू बैठ गई इसका ढूंगा का ढूंगा ला कने, हैं? उम्र तो देख बेटा, अपनी जबान ने लगाम दे थोड़ी। मन्ने तो जो बोलणा है ना, मन्ने अच्छी ढाल बेरा है, के मैं बोलण लाग रही हूँ अर के मन्ने बोलणा चाहिए। बेटी, म्हारी सासू मरण ने मरगी, म्हारा कती सांस नहीं पाट्या करता उसके आगे बोलण का। अर तू देख, आंदे के साथ कुकर बोलण लाग गई। वो धन तो बडली बहू भी खूब ले आई थी। अर वो देख ले इनकी ढाल दगड़ दगड़ काम करे। हाँ, तो फिर बडली बहू पै करवा लो ना, क्यों कहा करो मेरे ती? अर ना जरूरत है मेरे ती कहण की किमे भी। बेटी, वा सारा क्यूकर करेगी? थोड़ा मोटा तो तन्ने भी करना पड़ेगा। हाँ, तो फिर मेरे तै ना बड़े किमे भी, ठीक सै, अर ना मेरे तै काम की कह्या करे। कोई बात कोना बेटा, जा कर ले आराम जाके। इतने सूधे ना बणो, सारे चलतरां का बेरा थारा, ठीक सै। स्याणा, हमने तो धन आले की लेके ना, अर आफत गल में घाल ली। या तो बोलणे कोनी देवै हमने। आफत कोनी, मन्ने तो इसा लागे है कि गलत रेल की टिकट कट गई। जै न्यूए बोल्या गई, आ तो घणा टेम कोनी लागे। ले मैं देखूं, उन्हें पो दी होंगी ठीक सै ना, मैं बनाऊं, फिर खा के चले जाइयो। बना दे। मंजू, देख, दहेज तो मैं भी लेकर आ रही हूँ। अर या तो रीति रिवाज होया करे, सब माँ बाबू अपनी बेटी ने दिया ए करे। अर उसने बरतां भी तो आपां ए हां, माँ बाबू थोड़े बरते हैं। अर जुकर तू माँ बाबू के स्यामी आज बोली है ना, न्यू तो कदे मैं भी ना बोली हूँ, अच्छा थोड़ी लागे है। तो इसका मतलब इनका किमे सै ए कोन्या। अर जब हमने म्हारे माँ बाप का ही दिया खाणा था, तो अपने घर ही खा ल्यूं और मैं आड़े के लेण आंदी। और दूसरी बात और सुन ले, पहलड़ी ना लाइए मन्ने। जब मेरे हिसाब में चालेगी ना, तो फायदा में रहोगी, ना तो सब क्यां की ऐसी गैस बांध दूंगी, याद रखोगे। ना बेबे, मैं तो तेरे हिसाब में चालूंगी, तू मेरी बेबे लागे है। ओए, बढ़िया, किसकी गैस बांध है, के बात होगी? मैं तो सही कहण लाग रही हूँ, मैं थारे फायदे की बात कहूँ हूँ, ये थारे ना समझ में आवे तो इसमें मैं क्या करूँ? देख बेबे, साफ सीधी बात है, तेरे देवर के रहणा नहीं मन्ने एक तलाक कती। हाँ? हाँ, सच्ची कहूँ हूँ। क्यां तै मंजू, किसी बात कहण लाग रही है? देवर के तो इब रहणा ए है तन्ने। तू है ना घणी ना बोले, शुक्र मना के मन्ने तेरे पे केस ना करया। धोखाधड़ी करके नै आड़े दूजबर के ल्या के बिठा दी मैं तन्ने, जिंदगी बर्बाद कर दी मेरी तन्ने। अरे मेरी बात सुन ले ध्यान तै, मेरे कहबे में चालोगे तो फायदा में रहोगे। इतने ये बुड्ढा बुड्ढी इस घर में रहेंगे ना, इतने मैं इस घर तै जा नहीं सकती। क्यों, मैं के जवाब दूंगी मेरे बाप ने? अर ये बुड्ढा बुड्ढी आड़े तै लिकड़ जाएंगे तो मैं भी आड़े तै जाण जोगी हो जाऊंगी। अर मैं के छाती पे धर के ले जाऊंगी, सारा सौदा थारे धोरै तो रहेगा। अर थारा फायदा इसे में है, केस भी कोन लागेगा अर सब क्यां के मालिक भी बने रह जाओगे। हाँ, ठीक है बेबे। अर तेरे देवर का के है, वो तो उसकी याद में आधा तो ऊं ए मर रहा है, मेरे जाए पाछे और मर जाएगा। सोच लिए मेरी बात ने। ठीक। या तो कुआड़ा मांगण आली आगी। सोचा था किमे, बणगी किमे। जुकर या कह नै, न्यूए मान ले। या तो दिखै थी किमे, पाई किमे, बहुत तेज तरार है या तो। मन्ने भी ना बेरा था अक या इसी है। तेरे गेल्या पढ़ी वढ़ी कोनी थी के या? मेरे गेल्या ना पढ़ रही, मेरे तै तो छोटी है। अरे बेहूदी, खामखा कोली भरी थी सड़ंगा की। मन्ने के बेरा था, धन तो पूरा दिया है। फूक दे धन ने। अरे चाचा की छोरी नू, मेरा चाचा की छोरी नू। देख लिया तेरा चाचा की छोरी के तेवर आज। नू तो ताजा ब्याही गां भी कोन लखावै, नू लखावै थी। बाहर हो ले, बहुत हो ली है, चल, चल। लिकड़ आड़े तै। बेटा, यो के करण लाग रही है? सही करण लाग रही हूँ मैं। तू घर से भी क्यों काढण लाग रही है? ए, न्यू और सब खड़े खड़े के देखण लाग रहे हो रे? बोलते कोनी किमे? ये क्या बोलेंगे? जब मैं काढण लाग रही, मेरा घर, मेरा बार, भतेरे दिन राज कर लिया, भतेरे वृद्धाश्रम खोल राखे सरकार ने, वे थारे बरग्यां खातर खोल राखे सै। और मेरे बाप ने इतना धन न्यूए दिया था कि मैं इस पूरे घर पर राज करूंगी, ना के थारे आगे आगे टहल बजाऊंगी मैं थारी। ए बोड़िया, आराम तै बोल थोड़ी, अड़ोसी पड़ोसियां ने सुन ली ना, बेइज्जती होगी। बाबू, हाथ जोड़ूं, माँ, आराम तै चले जाओ। गाम राम ने बेरा पाटेगा ने, बेइज्जती होगी। कड़े कड़े हांडैगा गाड़ गाम में ठोकर खांदा, हैं? और इब तो कह दूंगा मैं गाम आळां ने कि छोरे तो दोनों ब्याह दिए, और मेरी माँ और मेरा बाबू तो चार धाम की यात्रा पै जा रहे हैं। ओड़ के ना आ जियो माँ, ना तो थारे आड़ै आण दिए, फेर कलह माचेगी, या पुलिस बुला देगी माँ। बाबू, क्यों जेळ करवाओ सारा कुणबा की? अर ऊं भी थारी तो उम्र जा ली। चलो इब आड़े तै, रोणा धोणा, कोई मर ना रह्या आड़े। चल। ओ, ये तो मेरे बाप ने दी थी। क्यूकर चाल पड़्या बरड़ ही बिठा के ने। अर इब आड़े दिख मत जाइयो। चल दे ल्यो। अरे ऊपरले तै तो डर लेते। और भी ले रहा है। हे भगवान। बोड़िया छोड़ दे, कहीं तो हाथ भूंडा लागेगा। ल्यो, काल नै गाम आळां नै बेरा पाटेगा, के थूकेंगे वो थारे पे। तो जा नै, राह देख ले अपणा। चलो भीतर, के देखो हो थाम? स्याणा। इनकी कोन्या, गलती सारी अपणी ही सै ना, जो आपां यो दहेज का लालच करा था। गुट्ठी चाहिए, सोना चाहिए, गाड़ी घोड़ा चाहिए हमने। जिसी करी थी उसी ए भर लिया हमने। बिना माँ बाप की बेटी थी, जै हम उसने अपना लेंदे तो के बेरा हमारी सेवा बन जाती, दो टूक टेम पे मिल जाते, वरना जी दुखावांगे, उसकी सजा तो ऊपरला देगा। वा बेचारी हमने बिना कसूर धक्के मार के घर तै काढ दी।